नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। PTI सरबराह इमरान ख़ान ते हमले, अरशद शरीफ जे क़त्ल ऐं आज़म सवाती ते तशद्दुद वारो मामलो, जंहिंमें PTI जे अॻवान शाह महमूद कुरैशी समेत ॿियनि अॻवाननि लाहौर रजिस्ट्री में दरख़्वास्त जमा कराए छॾी आहे। PTI अॻवाननि सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में 3 दरख़्वास्तूं जमा कराए छॾियूं आहिनि। टिनि वाक़िअनि लाइ जुडिशल कमीशन क़ाइमु कई वञे। तहरीक इंसाफ़ जी दरख़्वास्त में इहा इस्तदा कई वई आहे, जॾहिं त PTI अॻवान शाह महमूद कुरैशी जो चवणु आहे त समूरा पाकिस्तानी ॼाणणु चाहिनि था त हक़ीक़त छा आहे। अहम ख़बर अवां खे ॿुधाए रहिया आहियूं। PTI सरबराह इमरान ख़ान ते हमले, अरशद शरीफ जे क़त्ल ऐं आज़म सवाती ते तशद्दुद वारो मामलो, जंहिंमें PTI जे अॻवान शाह महमूद कुरैशी समेत ॿियनि अॻवाननि लाहौर रजिस्ट्री में दरख़्वास्त जमा कराए छॾी आहे। PTI अॻवाननि सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में बि 3 दरख़्वास्तूं जमा कराए छॾियूं आहिनि।